और तू बैठ। अरे मैं तो क्यां तै देखूं फिर मैं? बन के थोड़ी बैठ जाएगा, ब्याह तो होगा। मैं देखो, मैं क्यां तै देखूं कहती का? नू ही देखता हूँ, अनपढ़ ल्यो। अर नू देखो तम जाके उड़ै स्त्री। हाँ, मैं सुनो मेरे मुंह तै कि मैडम आ खड़ी है ना, बताए भाई। भाई, किमे बोलनी है ना, बोले जाओ, ठीक सै। अर किमे कहो, कहे जाओ, अर किमे करना हो ना कर लो। मैं ब्याह उसे छोरी तै करूंगा, माँ, बस सीधी बात सै। ठीक सै। कोई ना भाई भी मान जाए, भाई भी मान जाएगा। एक बार मिल के तो देखो। यार, मानना ना, मैं नाटू के? तो एक बार पहला पढ़ लिख के नौकरी लाग जा, ब्याह करा दे, हम नाटां भाई, क्या ठीक है। करा दे। एक बार देखो छोरी, अगर आपने पसंद नहीं आई ना, टाल कर देंगे। अरे फिर और किते ब्याह हो जा उसका, फिर के ब्याह करा दोगे? सुन ले बे। कोई बात नहीं। क्यां तै छो मार रहा है? नहीं, पागल नहीं मामा। कौन कह तू पागल सै? तुम स्याणे हो गए सारे। भाई, हम स्याणे कोनी, तेरे ऊपर छोड़ दिया, पर मिल तो सही। अरे मन्नै नू कह दी, नौकरी लाग जा, ब्याह मैं करा दूं, उससे तो करा दूंगा। तो वे मेरी बाट में बैठे रहेंगे उसके घर के कि हाँ भाई, विक्की जी आएंगे, विक्की जी के साथ शादी कराएंगे। अन्ना। हाँ माँ। आई, नू करिए, ये सब्जी बना के ना, हाँ, और थोड़ा सा ना रेस्ट कर लिए, कदे रोटियां ना लाग जाऊं ये। ए माँ, आप तो मेरी बहुत ही फिक्र राखो हो। ये तो सही फिक्र करण जोगी, के सोहनी बहू सै बता, हैं? और कितनी मेरी सेवा करण लाग रही है, अच्छी भी कोन लागेगी मन्ने तो। तो माँ, यो तो मेरा फर्ज है, करना पड़ेगा। तू तो फर्ज ने समझे है, उस महारानी का के करूं, हैं? वा तो इसे बोल बोले मन्ने, बहुते भुंडे। उसका तो कुछ नहीं कह सकते माँ। बेटी देख, विक्की बेचारा ना बहुत भोला छोरा है। ध्यान भोले, रहण दो। ए, लुगाई है ना, अपने आदमी के बारे में नुए कहा करे कि भोला कोनी। मन्ने बेरा सै, अर ऊं भी जिसा टाइम चल रहा है ना, उस तै हटके है यो छोरा। हाँ, या बात तो ठीक कहो हो माँ। हाँ, देख कितना सीधा है, ना तो क्याहें का आया बीच में, हैं? अर मैं तो न्यू कहूँ, भगवान इसकी ना बहुत जल्दी सुणे, जल्दी नौकरी लाग जा, आपां सारे सुख पावांगे। या तो सही माँ। और मैं तो बहुत आस लगाए बैठी हूँ कि बालक देख किस तरियां पढ़ाए हैं कुलदीप ने, जै ये कामयाब हो जा ना, तो सही में मैं तो गंगा जी नहाई जाऊंगी। या तो सही माँ। और टेंशन तो देखो रवे है। हाँ, और तू इतना काम ना करया कर। पहले देख किसी आई थी तू, कितनी माड़ी होगी 2 महीना में। ए माँ के। ना, हो जाएंगी जब अपने हालात भी बदलेंगे, सब के बदलेगा। के हो गया जब पतली होगी तो? अर के बेरा भगवान इतना सुख दे देवे, आप आप फूलती चली जाऊं, फिर तो डांटण तै भी डटूं कोनी। ए, मैं तो कहूँ, भगवान थमने खुश राखे बस, मन्ने किमे नहीं चाहिए। तो मसूर नू ही धरया है, नू करूँ, बाजरा की खिचड़ी कुटवा लूँ प्रिया तै, कई दिन हो गए खाए। प्रिया, ए बू, बेरा ना क्यां में लागी रह सै। ए, कित चली गई? मेरे तो कोटता नहीं हो। हाँ माँ। आए, आज नू करिए, वा खिचड़ी कूट लिए इसमें बाजरा की। क्यों? उसने कह दे, वा ही कूट लेगी। ए वा शहर में तो रही है, उसने के बेरा किस तरियां होया करे ये काम। काम सिखा ना माँ फिर, कूणा में लेके बड़ जा उसने, घुट घुट के बतलावे, काम सिखाया कर घर का इतने। धीरे धीरे वा भी सीख लेगी। अर तने कै साल हो गए आई ने, हैं? तू करे ना, तने आदत हो रही है इस काम की। तो आदत हो रही है ना, तो इब मैं आदत छोड़ूंगी। कोनी हो मेरे पे घर का काम इतना। कौन करेगा? मेरे ते एक बात बता माँ, इतनी साल होगी मन्ने इस घर में आई ने, मेरे ते तो तू आज लग कोन बोली प्यार ते, और उस ते बड़ी बेटा बेटा कह के बोले, क्यों? के दे रख्या इसा उसने? ए वा के देगी मन्ने, तेरे से छोटी है अर नई नई है, प्यार तो करूंगी। फिर हम कदे नए कोन थे के? तो तेरे तै कसर भी ना घाली मैंने क्याहें की। माँ। और सुन मेरी बात, उसका माँ बाप कोनी, मैं प्यार तो राखूंगी उसने, समझ गई? फिर के हो गया? जब मेरा माँ बाप है तो तमने भी तो मैं अपनी माँ ही मानू हूँ। मेरे तै क्यों कोन बोलो फिर प्यार तै, जबकि सारे घर का काम करूँ, थारी सेवा पानी भी करूँ, आगे आगे भाजी रूँ थारे, फिर भी। तो श्यान करे है के काम करे है तो? अर रही उसकी बात, कर लेगी काम, पूरी जिंदगी पड़ी है। करे कोनी, सिखाना पड़ेगा। और सिखा लिए माँ। सिखा लूंगी। हाँ, हाँ। तो रुक्का मार ले, वा ही कर लेगी यो काम भी। यो काम तो तू ही करेगी। कोनी करूँ तो मैं भी। तो खा ली ने, के खाओगी, मैं खुआऊंगी तने। कोनी करे या। आन दे कुलदीप ने, मैं बताऊंगी उसने, देखिए ना तेरी खिंचाई करे तो ढंग तै। थपड़ा की कसर रह रही है तेरे, बोलण लागी शामी। चुंदड़ी तो और ल्याणी पड़ेंगी, सारी पाट गई है। बेबे, खाना बना लिया हमने। तो मैं कमरे में जाऊँ, रेस्ट करूँ। कमरे में दे दिए मैंने। अच्छा, और किमें सेवा पाणी? के हो गया? ना बूझूं तेरे तै, और किमें काम हो तो वो भी बता दे। बेशरम, शर्म आवै थोड़ी बहुत, आके और ऑर्डर झाड़न लाग गई। ए बेबे, इसमें बेशरम आली कौन सी बात होगी? एक रोटी घाल के दे देगी तो उसमें क्या हो जाएगा? पहाड़ टूट जाएगा? ना तो रोटी माँ तै घाल के देणी, ना तेरे जेठ तै घाल के देणी, ना तेरे देवर तै, समझ गई? तेरे तै घाल के दूंगी ना तो उसमें पहाड़ ए टूटेगा। आई बड्डी, छोटी है, छोटी बन के रह। तन्ने तो मेरे तै घाल के देणी चाहिए। अगले सारा दिन काम करै है बेबे, कम से कम रोटी तो खाट पे बैठी खा तू। तो इसका मतलब मैं घर में काम कोनी करवाती? काम? के काम करै है तू, वो बता दे, मैं बताऊं तेरे काम। सूरज सिर पर चढ़ जा जब तै तू उठै है, उठती ए किलो चून तू मुंह कै लीप ले है। इसतै ज्यादा किमें आवै है तन्नै? के उस डोबरे में बड़ी रह है बस। जब माँ ए काम कोनी करवाती मेरे पे, तो तू क्यों दोष जमावे है? के दोष जमा ली मन्नै? मन्नै तो तेरे तै ना कही अक जा खड़ी होके रोटी घाल के ल्या के दे मेरे ती। या ही दोष हो है के काम की कह दी तो। अर माँ सुणती होगी तेरी, सासू है, पर मैं ना सुणूं, जिठाणी लागूं तेरी। अर इस घर में मेरा बराबर काम करना पड़ेगा। बेबे, मेरा घणा दिमाग खराब मतना करै, खाणा पहुंचाओ ना तो मेरा कमरे में पहुंचा दिए, मैं रेस्ट करूँ हूँ। हाँ, खुआऊंगी तन्नै टिक्कड़। आई बड़ी। देखण लाग रहा मैं तुम दोनों, कसुत्ते हो भाई। अरे मैं भी लेट रहा हूँ, ये फोन तो धोरे रहेंगे। सुणे विक्की पुरना, एक, एक, दो। आदमी एक, फोन दो। अरे तेरी भाभी का एक तो। अच्छा। हाँ, एक मेरा। चला तो ना रहा मैं थारे का। भाभी एक और ले रही है। अरे कोनी ले रही, ओड़े पड़्या है। लेकिन थारी बताओ ना, माड़ा लेट रहा। दिखाऊं भाभी का, पीछे तो है। आयो भाभी वाला है। क्या यार भाई, मन लगा। भाभी लाग गई। मेरी भाभी क्यों लागे? थारी गई मन्नै। मन्नै थारी भाभी का आया। अरे यो सुन, ब्याह करूंगा भाई, उससे तो करूंगा नहीं, मैं तो मर जाऊं। ये धंधा कोनी उड़ै, उस दौरान बैठे जाया कर उड़ै। ये वो क्या है? गल तसल्ली। वो क्या है, नहीं, नहीं, मुसलमानी अल्लाह अल्लाह पुकारे। हाँ, ये धंधा क्यों ना जाया कर। कड़ा। बताइए, क्या दर्द होता है? मेरे धोरै 1-1 बजे ती पड़ा रहा है। क्या हो गया भाई, तुम किन्ने उनकी बात करो, बड़े हो गए। ना, ये मेरा बैठ गया। ये भी है। हाँ। ऐसा काम हो जाए भाई। देख, फिर फोन में लगे, सह की मतलब, मन्नै दिखा दे, हम भी देख लेंगे। मैं वो कहूँ मैं, उसके फार्म भर का है, उसकी बात कर लो ना एक बार। फिर बात क्या करनी है? कि मैं भाई फोन फान करके कर लो, नहीं हो तो नू होता, नू हो जाएगा, नू नहीं तो नू हो जाएगा, किसी कारण तो होगा। उसका नंबर तो क्या तन्नै भेजा है क्या मैं तेरा? व्हाट्सएप करा था। है ना? भाई वो रुपये मांगा, फायदा क्या है? तन्नै के दम पाणी लगा कि करके आया कि नहीं करके आया? अरे भाई का दोस्त है वो, उसकी कहूँ मैं सुमेर की यार। लड़का अपना। हद होगी भाई। उस कंपनी में बात बन जाएगी तो उससे हम करा के अप्लाई ना। अच्छा, फिर ठीक है। एक बार बात करता हूँ। तो भाई का गैल ही तो था, 99% ऊपर पास हो रहा था राम को। होशियार था वो, सुता भयंकर। तो ये कंपनी में लग रहा हो? अपना उस तो किया है, करवा दे। 80% नंबर आए। लगवा दे इसकी कर भाई चार इसकी। है, छोटी मोटी पोस्ट हो कोनी भाई। अच्छा। पूरा संभाला है, बिगाड़ना, जो भी भर्ती करना, सब। करवा दो भाई, इसका भी करवा दो, गैल गैल, फिर इसके खातर भी छोड़ देगा कोई। ओ भाई, इसका ही करवा दे। मैं तो अपना कोई सरकारी जॉब देखूंगा। ये तो करना ही करना भाई, एक दिन चाहे जॉब लाग चाहे ना लाग। ब्याह की नहीं कह रहा मैं, मैं ब्याह की बात नौकरी कर रहा हूँ। मैंने सोची न्यू कहा भाई, मैं तो अपना सरकारी जॉब वाली देखूंगा। और खुद ना कमाना पड़े, कमा कमा मिल जाए। कमा कमा ले। तो ऐसा ही करा। भाई करना है। सुने, बालक पैदा ना करा, जरूरी है। एक आध दाना तो ले आवांगे भाई। इसके ये विचार बहुत अच्छे भाई। क्या के विचार भाई साहब, दम कोनी इसके भीतर की में। काम अच्छे नहीं, इसके विचार अच्छे नहीं। ये बात नोटिस करिए। भाई, बात तो मेरी साइड ले होगा, आखिरी में देख लियो, हंसवा दिया ना। ना, ना यार भाई, कमाल कर, भाई के ले आऊं मैं यार, ऐसे सच्चाई है भाई, किसी अनाथ ने सहारा मिल जाएगा, एक बालक बाहर चले जाएंगे, बिल्कुल। दिक्कत के है? बिल्कुल भाई। दोनों जॉब करांगे, अगली भी और मैं भी बढ़िया रुपये कमावांगे, किमे दान करांगे, किमे अपने ऊपर बात कर। ठीक है, नू कर फिर मैं नौकरी लगन न टाले, तू मन्ने गोद ले ले। तू मन्ने गोद लेना अच्छा लागे मैं, तू बता। ये भी इसकी नीत थोड़ी पढ़ाई में। ये बताऊं? ब्याह पास कितना पढ़ा, कितनी तैयारी सुने, जब इन्हें ब्याह करना था ना, पूरी सपोर्ट करी थी। ये देख ले, जब का ठूठ करने बैठा है। हाँ, हाँ। कोई मतलब नहीं। तू देख ले, तू खुद पढ़ा था। तो भाई, होली कला 6 महीने सारे रह दे। ये 80% नंबर आ गए, देखे? मिल जाएगी, बात खत्म। भाई, दोनों चीजों में फेल हो गया, पढ़ाई में भी और लुगाई का। फेल हो गया क्या भाई? 80% फेल है सर। और के? 1-1 बजे थी मेरे धोरै पड़े रहा, फेल हो गया। तेरे भाई घणे कोनी आए, 85 है, 5 से ज्यादा। मैं नहीं सोचा हूँ, मेरे धोरै तो लिकड़े, मैं भी किते बात करूँ, अगला मेरे धोरै पड़ा रहा। छाती पर है। बात करूं, बात कोनी पकड़ी तुमने। अच्छा। अरे तो जरूरी थोड़ी है। यार दोस्तां तै भी कर सके। मैं न्यू कोनी बात करां, हाँ, पर इतना नहीं, आड़े तै लिया फोन पे, फोन पे टपा देंगे। 2 मिनट में। समझदार है। बढ़िया ले आवांगे। छोटा है ना, समझदार है। हाँ। एयर होस्टेस ले आवांगे। क्या करेगा? फिर बोली, क्या करेगा, क्या करेगा? ये तो सरकारी नौकरी वाली थी, एयर होस्टेस पे पहुंच गया। थोड़ी देर में जनरल पे पहुंच गया। रुपया तो मतलब रुपया बढ़िया आवा, बात खत्म। भाई, ये रुपया रुपया नहीं, इज्जत भी होनी चाहिए। तो इज्जत के यार, वो बढ़िया, पता क्या दिक्कत सै? कोई दिक्कत। एक नंबर की कमाई है। बिल्कुल। के एक नंबर की कमाई है, पैर का कुछ नहीं, चाल पड़ेगी एयरपोर्ट पे कमाई। एक मिनट, एक मिनट रुक, एक मिनट। ले रहे हो भी, एक मिनट। भाई, आप वाली टी-शर्ट पहन ले जाए, वा क्या ही तो की भी कोनी बताई तू। हाँ, ध्यान दे सारे। उन्होंने किमें तो शर्म कर रखा है। इस वाली टी-शर्ट पहन ले। तो वो घणा ये तो अच्छे लगे पहरे हुए। तो भाई, वो इज्जतदार घर की तो छोरी। इसने मेरा इस चीज का तो। अरे इज्जतदार। अरे बात कपड़े के। जेठ भी हांडा, यो भी हांडा, माँ भी हांडा, ये कपड़े। कपड़ा तो मेरा पाटा है आदमी की इज्जत का। इब उसने बता था, अगली ड्रेस सब पहननी पड़ेगी उसने। तो क्या हो गया? भाई हैं, बड़े हैं, बाप की उम्र के हैं, बालक सैं इनका तो यार। फिर भी ठीक सै यार, अपना घर ना सै, क्या कर। ठीक है भाई। भाई, ऐसा है, सुन, बाप बराबर है भाई, लेकिन मेरा क्या है, यो भी है, माँ भी है, देख, कोई बाहर से भी आ जा, मान ले, ये तो ये कपड़े पहन के हांडा है। भाभी ने कह दो, समझा देगी, मैं क्या कहूँ उसने भाई? क्यों तेरे के मुंह से मेरे उसका जमाना में पता है? डर है। हाँ, नू क्या फिर? अरे मैं बताऊँ असली बात क्या है? नू बेरा है, आप आली उसने पहरा दे है, पुरानी दुरानी, काम चल जाए, नई साड़ी लेनी पड़ी, 5-5 हजार रुपये लग गए। ओहो। शाना है घणा। मेरे तो फोन क्यों कर रहा है? कौन है? करिश्मा। इबे भी करिश्मा, करिश्मा, मैं के जानू कौन करिश्मा? अच्छी है। मेरा फोन दे रहा भाई साहब। फ्लाइट मोड पर रखा भाई ने, ले। काट दे। काट दिया भाई, देख लो। मेरी बेइज्जती करवा भाई, क्यों? ये क्या तो भाई, सुधर जा। भाई, ये तो नोट्स वगैरह चाहिए इसने, बस। सुधर और जा भाई, नोट्स ये फिर मैं भी दूंगा तुमने, ठीक है? ना, ना, पैसे नहीं, हाँ। जरा तन्ने ब्याह करवा दिया, उड़े कर लेंगे। मन्ने फ्लाइट मोड पकड़ दिया। सुप्पा हो गया तो। बस। तड़का ना एक बार, वो डासे कटवा दियो थोड़े। ब्याह की बात छेड़ी थी, तय करवा, उड़े करवा ले। तू चला जी, यो तो जागा है, कौन सा? एक नू कह दिए, मैं छोड़ना जागा। कह दिए। मैं चालू खेत में। ले भाई। मैं हालूंगा, क्या अरे, सरसम कटवा दी, कटवा दी। डास रे कटवा देख भाई, दो दो भाभी, तै जागा अकेले, की जरूरत पड़ेगी? वो जागी। कौन सी? वो आई साड़ी। कौन सा? फिर आ गया फोन। ये देख लो, फिर आ गया फोन। ये फ्लाइट मोड पर लगाया था, हट गया सुसरा। मैं बताऊं भाई, ये पुराने पाप मेरे चेपे भी बहाने बहाने। इतनी करिश्मा बताओ था, ये बिया के? इसके मेरे चेप कर दे, हैं? कोमल शर्मा। अरे मारो वर्मा भी कोनी कोई आगे पीछे, बता। ये दया सुधर जा। हाँ, टांगा तोड़ देगी के चक्कर में। अरे भाई, काम खातर आया होगा यार, जब भी तेरे तो हाँ, काम तो उसमें लाग रहा है, फैक्ट्री में काम खातर आया, देख ले। इब देख ले भाई इसके काम। देख। मन्ने समझाओ था, इसके देख। तो ये माता तो ले यार, इसकी फोन तो तो मन्ने बेरा यो तो ठीक सेमी फोन दिख गया। तड़के सिम ले दूंगा दूसरी। ठीक है, ये शर्मा ले थोड़ा, ब्याह हो रहा है। पुराने ते फोन कितना होंगे? बंद हो जाएंगे ना सारे, काम धंधा सिर लावा ही नहीं। भाई साहब का मन किस तरह लगा? मन तो काम में लगा हुआ है। काम कर रहे हो? करेगा नहीं, बस तो बात कर ले, लगवा दे नौकरी। ये कोमल, सोमल, जो भी आओगे, किस जगह भी ये सब खत्म है। खत्म, यो भी मैं खत्म, पाऊंगा, खड़े हिला। नहीं, बंद करवा दें इसका, फिर नहीं दोबारा। ठीक से करवा दे, बढ़िया ना, तो आप बंद हो जाओ सारे। बिल्कुल। चलो ही, कि मैं कर लो काम धंधा, बतेरी वो क्वेश्चन कर ली। मन सा लग रहा था, मैं खींच चल रहा। हाँ, मन तो लग रहा है, बात कितनी फुड़वा लो और खुआ के सुआ दो, बस चल ले। चलो। अरे। बर्तन धो दिए? तू धो दे बेबे, मैं माँ ने पानी दे आऊं। ले, पानी तो मैं दे आऊंगी, धो दे उनने। तेरा जोर लग जाएगा। ये तो जब मैंने सारा काम कर दिया रसोई का, जूठे बर्तन ये तो हैं, वे तो तन्ने धोने पड़ेंगे। बेबे, मेरे तो ना होवे इतना काम, ना मैंने अपने घर ने करया। के कर दिया इसा तने? करके दिया नू तो बता दे। मैं तो जितना होया ना। बेरा है कि नहीं इस बात का? ब्याह के आ रही है तू? हाँ, तो ब्याह के आ रही हूँ, तो इसका मतलब कोना मैं सारा नौकर बन के सारा काम करूंगी और तू ऐश लेवेगी। और फिर मैं करण लाग रही, मैं? तू करती रह, मेरे तो कोनी होवे, मेरे तो इतने बड़े घर का काम कोनी होवे। ठीक है? काम है इसा, मैं भी तो थारे सारा की टिक्कड़ पाथण लाग रही हूँ। तो मत पाथे। अच्छा, बैठे कागले उड़ाओगे उरे, फिर खाओगे के? हम अपने आप खा लेंगे, इतने टेंशन लेने की जरूरत कोनी। टेंशन तो कोन ल्यूं, पर बिना हाथ पा चलाए ना टिक्कड़ कोन पाथे जा। समझ में आई बात? माँ है मेरे गैला। अच्छा, हे माँ ने कदे आज लग मेरा आगे जूठी थाली ना ठाई, और वो तेरा आगे आगे काम करेगी। कर लेगी। हम अपने आप कर लेंगे, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोनी, समझ गई ना? मिट्ठी माई है सिर्फ, मिट्ठी बोलण की है, काम करण की कोनी। मेरे आगे बुराई ना करे तो बढ़िया रहेगी। अच्छा, तू बुराई ना सुन सके तो काम कर ना चुपचाप, जो तेरे ते बताया जा वो। जो मेरे ते होगा कर लूंगी, तेरे ऑर्डर पे तो कती भी कोनी करूं। एक काम करियो, सांझ की रोटी बणा ना, वे हाथां पे धर धर खाइयो। के बात हो रही है? माँ या मन्ने बर्तन धोण की कहवै है। आए बहू, के बात है? या जब तै इस घर में आई है ना, तन्ने खस्सी लगा रखे इस गेल्या। माँ, क्यों? तन्ने मेरे तै या बात नहीं कहनी चाहिए, तन्ने इससे तै या बात कहनी चाहिए कि बेटा ठीक ए तो कह है, या सारे दिन घर का काम करे, तू एक जब बर्तन धो लेगी तो किमे घिस जाएगा तेरा? क्यों धो ले या? क्यों, या खा किस तरह ले है? खा ले है, खावेगी, बोल। तो माँ, हाँ। साफ सुथरी बात या है, मैं भी नौकर कोन लाग रही, मन्ने तनखा कोन गिणवाओ थम, समझ गए? जो थारा सारा का काम करूंगी मैं, और या कोई महारानी कोनी। तो तू पहले भी तो करया करती सारा काम, इसका आते के हो गया तेरे, इब क्यों? क्यों, क्यों ना होया? एक बात बता माँ, मेरे ब्याह तै पहले इस घर का काम कौन करया करता? मैं करया करती। फिर मेरे ब्याह के बाद इसा के हो गया था? छोड़ दिया ना सारा काम, सारा मेरे जिम्मा लगा दिया ना। बुढ़ी होगी। फिर क्या हो गया? तो मैं भी बड्डी होगी, जिठानी होगी, जिठानी तो पहले बरोबरनी होगी, और बरोबरनी तो दूसरी बरोबरनी पे काम करवावेगी बराबर। माँ, या नू चाहवे है हम इसके ऑर्डर पे काम करां और इसके आंगलियां पे नाचां। मैं ना चाहती माँ, मन्ने न्यारा होणा है, सीधी बात या है, हम अपना अपना आप कर खा लेंगे, समझ गए? अर या नू सोचे है ना, न्यारा होए पीछे माँ करके दे देगी, तो बेशक चाहे इसके भांडे धोइए, चाहे इसके लत्ते धोइए, चाहे किम्मे करिए, मन्ने कोई मतलब कोनी। तो ना मतलब तो हो जा न्यारी फिर, मेरी बात सुन ले, न्यारी हो जा, भांडे टेक ले अपने, और वो भी खेतां में। तू मेरी बात सुन, तू उरे रहोगी, खेतां में तू नहीं जाओगी। ठीक सै माँ। एक मिनट। हाँ। किसने कही है खेतां में टेक ल्यूं भांडे? मन्ने कही है। क्यों, क्यों टेक ल्यूं? टेकने पड़ेंगे, मेरे घर में मेरी चालेगी, तेरी ना चाले। पहली बात तो या ब्याही थली है मेरी, नू छोड़ के ना जाऊं, और इस घर में हिस्सा सै। ब्याही आई है ना, जब मैं खेतां में बैठाण लाग रही हूँ, ना तो सड़कां में बैठे रह। इसने बिठा दे ना फिर खेतां में। बिठा दे? गाम में तो या भी नाम बदनाम करण लाग रही है। या तो शहर में रही है। जद्दे तो कहूँ शहर में रही है, गाम में रहण की आदत कोनी, इसने बाहर पटक दे गाम तै। तू रहोगी खेतां में जाके ने। ठीक सै। मन्ने तो सुख शांति चाहिए, मैं तो खेत में रह लूंगी, ये जोड़े हाथ। रह ले फिर। काम करती दुखी पा री सै। और तू क्यां तै सुणाया करे इसकी दो बात? माँ, जब मैं तो सुणाऊं थी, न्यू बोली मेरा ऑर्डर पे काम करेगी तू, मैं क्यों करूंगी इसके ऑर्डर पे? हाँ, तो अपने मन आए काम कर तू, जा। पाणी की कही थी, पाणी कोनी ल्याया गया तेरे तै। ए माँ, ल्याऊं थी, चल आजा प्याऊं, पाणी प्याऊंगी तन्ने। माए। हाँ यार, मैं। ताली कड़ै इसकी? के करेगा ताली का? इसमें सामान पड़ा था खेत का किमे। इसमें तो किमे कोनी लेना तन्ने, ठीक है? किमे कोनी लेना, मैं किते बेच के थोड़ी आऊँ हूँ। तो ना बेचता हो चाहे, मैंने कह दी ना किमे नहीं लेना तो नहीं लेना। और सुन मेरी बात, न्यारा हो जा भाई। न्यारा हो जा मतलब? हाँ, अपनी बहू ने ले जा खेतां में, न्यारा हो जा। या नई बात कड़े तै आई माई वे? क्यों, तेरी बहू ने ना दिखती किमे भी? क्यां तै रोज का कलेश रख्या करे या? उसने के कह दी? उसने के कह दी, वा कद के ना कहती। तो बहू कलेश मचाओ, मन्ने न्यारा क्यों करो फिर तुम? तन्ने करूंगी, तू उसके गैल कोनी है? गैल तो मैं थारे भी हूँ। हाँ, हो लिया, मेरे गैल होता ना तो मिलकर चालता। बहू ने तू दो बात नहीं कह सकता। प्रिया। कहता है। प्रिया, प्रिया। हाँ। क्या हो गया? सुन ले इब। अरे ना श्यामी। श्यामी हूँ। अरे अरे ना। के बात, इतने छौंक क्यां तै आ रे हो? हाँ, ये बोल, के कह माँ? के कह माँ? के तू उसके लठ बजा रहा रोज की रोज? मन्ने के लठ बजा दिए? काम की कही थी, हाँ। और काम करता जोर पड़े है, तो मेरे पे भी ना हो काम। क्यों? के करे तू? के मतलब? के मतलब करे के, घर का काम होगा। तो फिर? फिर? घर का काम वा क्यों ना करती? उस पर जितना होगा, उतना वो करे हवा। किमे करती तो कोनी, रोला ही तो इस बात का है। अरे तो फिर रोला करने की जरूरत है, अपना टाइम काट ले चुपचाप। कट रहा है टाइम। और फिर इब इन बातों पे बहस क्यों कर रहे हो? इस चीज का समाधान तो माँ ने कर ए दिया, कह दिया माँ ने जाके खेत में रह लो। तो यो इलाज है इब, ठीक? क्यों, तन्ने सुहान तो है कोनी उस बहू की। डट जा माँ, बेरा पट जाएगा तन्ने भी, मैं दिखा दूंगी। क्यों, मन्ने तो धंधा पीटण की आदत है, कर लूंगी मैं तो, उड़े भी कमा खा लूंगी। पर मैं बोल ले बेबे, बोल ले, सुनूं मैं। बोलूं क्यों ना, तू ए तो कहती कि न्यारे होए बाद भी मैं तो काम का हाथ लगाण की सूं ना, माँ करेगी मेरे आगे आगे। तो माँ तू इब क्यों ना करती फिर काम, नू बता दे ना। हम आप कर लेंगे रल मिल के, ते तो कुछ कही। फिर इब क्यों ना करती तू रल मिल के काम? अक मेरे गैल कोई दुश्मनी है तेरी? या काम कर भी लेगी ना, तो भी तू ना बोले, ठीक? नुए कहोगी या कोनी करे काम। के बात माँ, आज लग कुण सा काम करता देखिए, नू तो बता दे कि हाँ, इस बहू ने घर का यो काम करया है। रहन दे, बतेरे काम। काम तुम तो छोड़, कम से कम चुन्नी चान्नी तो ले ले किमे, पल्ला तो कर ले किमे, नुआ खड़ी होगी ना। पढ़ी लिखी बहू सै, के बात होगी? फिर पढ़ी लिखी है तो करण कायदा तो होंदा किमे। तेरे तै कही थी मन्ने चुन्नी गेर लिया कर, फिर भी कोनी मानी तै ना। बस देवर, रहण दे तू तो। जब तू ए बोलै ना तो ये इतनी सिर पर का ना फैले, अर ना घर में आज और बात हो। तो इतना जहर ना घोलना है, ठीक? माँ, मैं तो किमे जहर ना घोलूं। और के करण लाग रही है? छोड़ा भी के इसने जहर घोलण के अलावा? तो मेरे पे ना पीसा जावै माँ। तो न्यारी हो जा फिर, कह तो दिया, तो तोड़ दिया मैंने। चल जा फिर। अरे रुक जा भाभी, माँ के करण लाग रही है, न्यारी हो जा, किसी बात कर रही है? तो और के करूँ भाई, या तो मान्या कोनी, मेरे बस का कोनी रोज रोज यो देखना। के बात होगी भाई? अरे के होऊं थी यार, बे कोई ना। इन दोनों का। काम पे रोणा गेर राख्या है। बस माँ, बस इतना जोर ना लाओ, कोई बात ना। फिर आड़े काम हो जाएगा, गली में खड़े हो थाम। सामान ठा ले अपना। भाई, क्या भाई, सामान उल्टी बात क्यों करण लाग रहे हो? खेत में चलांगे। इसी तो भाभी होगी, अरे किमे या भी कम कोनी। मैं क्यों होगी इसी? अरे तो ऊं भी यो खेतां में काम करे है, ठीक सही से सारा हो जाएगा। ठीक है माँ, कोई बात नहीं। खेतां में काम रात ने भी होया करेंगे, दिन का काम होया कर ले अगला। तो रात ने पड़ के सो तो जाएगा चैन तै। माँ। अरे चैन तो ना सुनदा। म्हारी चिंता छोड़, तू अपना ध्यान राखिए, मैं बस या कहूँ हूँ। मेरी चिंता सै तन्ने, हैं, जो बोलण लाग रही है तू? मेरी चिंता होती ना, आज ये बात ना होती। मन्ने तो सै कोनी माँ तेरी चिंता। हाँ, कोनी। तेरी इस लाडली बहू ने है। बहुत घणी सै इसने तो। हाँ, तो कोई ना माँ। ये जो बात है ना भाभी, ये घर का नाश कराने की बात हो है। ठीक है, तेरी लाडली बहू, तेरी या बहू, तो घर का नाश भी या तेरी बन्नो कराण लाग ये इस तरह के बोल तो मारे सै यहाँ। कौन समझावे इसने? चलोगे बुराती? ठीक सै माँ। भाई, यो के उल्टा संग करो हो? बालक होया कने, अरे माँ खुद नु कह चले जाओ। अरे तो और के कराई, दिखे कोनी के, खड़े खड़े सिर फोड़ने हो रही दोनों। कोई बात के सर फूटा थे, न्यारे बात की न्यारा हो जाएगा यार। भाई, कोई बात कोनी। लाग जाएगी इनका अकल। अरे गांव बस रहा, न्यारे हो बस रहा भाई। ना लागे, कर चक्कर में हो तू, कोई फायदा ना है। अरे छोड़, मैंने जिंदगी देखी सै। बेरा माँ। हाँ। जिंदगी देखी थी ना माँ। भाई। फैसला ना लेंदी। मेरा न्यारा होने में कोई दिक्कत कोनी माँ, सिर्फ मैं न्यू सोच रहा था, इसका और ब्याह कर देंदे ना, तीनों भाई बराबर हो जाते, कोई दिक्कत ना थी। अर ना बाकी सारा देश न्यारा हो, कोई बात कोनी, ठा ले सामान। तू तो सोचे सै, तेरी बन्नो तो ना सोचती। तो तै थोड़ी बहुत आराम तै रह लेती, जरूरी तने पै, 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 पै जब माँ मैं उससे कुछ कहूँ हूँ, आप खुद बताओ। ए, ठीक सै बस। माँ, ये तेरा फैसला ठीक कोनी। तो के करूँ इब, मर जाऊं के? वो बड्डा है घर में, ठीक है, अगर वो अलग चला जाएगा तो म्हारा के है? अक्षय, बड्डा है फिर उए तो दूर होगे थम। कल तू भी कह देगा, फिर म्हारा कौन है? हाँ, माँ तो मर गई थारी, सै कोनी घर में। ना बोला। तेरा कौन साथ देगा माँ? एक तू एक पीछे की गाड़ है। होगी। थम कोनी के? होगी रामायण खत्म। अरे ठीक सै रे, हो रही सै खत्म। आजा माँ, चल। माँ, इब तू आराम तै बेड पे बैठी रह, मैं तन्नै आप बणा बणा के ल्या के देऊंगी बढ़िया बढ़िया खाण नै। तू टेंशन ना लिए इब कती भी, ठीक सै? उन्नै जाण दे, चले गए तो। मन्नै कुलदीप की चिंता है। भाभी, जाण वाली बात ना करे। सुन, फटाफट बैग पैक कर ले, सारे कपड़े लत्ते घाल ले, रोटी बना ले फटाफट, चल। के बात की घुमा के ल्या भाभी ने? कित लेके जाओ हो? तो कितना अचंभा कर, कित लेके जाओ हो? हाँ, तो बता दे कित घुमा के ल्या भाभी ने। घुमा के लाऊं, जाऊं लेके यार। कित लेके जाओगे? अरे नौकरी लागी मेरी यार, उठै लेके जाऊंगा बाहर। तो नौकरी लागी तो भाई, भाभी के करे होना? तो उठै मेरी रोटी बनाना, कपड़े धोना कौन करेगा यार? यार तू अपनी अपनी देख, माँ घर मेरा रे। हम अकेले कोनी आऊँ रे। तो माँ रही, माँ कर लेगी उरे तो। के बात भाई, दोनों ब्याह नु करवा दे के माँ एकली आड़ा दुखी हो रहा। कमाल हो गया भाई, नौकरी छोड़ दूं फिर कि मैं देऊंगा उठै तो भेजूंगा, जद घर चल लगा या उरे पड़े पड़े चल जाएगा। अरे नौकरी उरे देख ले लवे धोरे, इतनी दूर क्यां तै जा तू? माँ, मेरा बाप की फैक्ट्री सै, इसी बात कर लूंगा, नौकरी उरे देख ले, उल्टी बात करण लाग रही, जठै भेजेंगे उठै जाया जाएगा। सही है, सब इजी लागे तने। भाई बड़ना भाई तो खेतां में चला गया, इब तू शहर में चला जा, अर म्हारा आड़े बिरान माटी हो जाए ना। दे दूं रिजाइन फिर जाण तै पहले। वो तो तन्ने सोचनी चाहिए। ये देख, फोन आण लाग रहे बार बार। तो या चीज तो तन्ने सोचनी चाहिए, हम थोड़ी सोचांगे। अरे काल की ज्वाइनिंग भी है मेरी, सुनी कोनी के तन्ने? तान्या, देख, तू न्यू कहो थी चिंता ना करे माँ, चिंता ही भी इसने दे दी। अरे यो मेरी तो माने कोनी, तू समझा दिखा इसने। माई, मैं के कर सकूं बता, नौकरी का मामला है। अरे इब तो जो ये करेंगे। के बात भाभी, एक तो बड़ी चुपड़ी चुपड़ी बात करे थी, वो सारा दिखावा था के, कि मार बैठी खाई है। इब ना दिखे माँ, इब किस तरह खा लेंगे माँ? के हो गया अक्षय, के बोलण लाग रहा तू? मैं बुझ ले, माँ तू बेड पे बैठी रही है, टेंशन ना ले, वे चले गए, बैठी बैठी खा। के बात भाई साहब, तुम्हें भूल गई एकदम तै। तो भाई बता दो, नौकरी छोड़नी है के? तम जाण कोन देओ के? या बात बता देने यार। सारी चीज मैं ही बताऊं, खुद ना मेरा। पहले तो यो रोणा रहा करता, नौकरी कोन लाग्या, नौकरी कोन लाग्या, इब नौकरी लाग्या तो इब जाण कोन देंदे। सब किमे रुपया ना होंदा, कै कै रुपये देंगे तन्ने उड़े, बता। 60,000 रुपये है। अच्छा। हाँ। सब किमे रुपया दिखा है, माँ बाप किमे कोनी। अरे तो इब कमावांगे नहीं तो खावांगे के यार, उल्टी बात करण लाग रहा अक्षय तू तो। अरे तो थोड़ी बहुत नौकरी सी कर ले आड़े। तो फिर बड़े जाकर रुपये भी तो भेजेंगे। घर का वो लगा रहे हैं, जणे इनका घर की कंपनी सै, तू बैग पैक कर ले, जा। और आ गया था ना 1 मिनट में। जा जल्दी। ये मीठी मीठी बोली बस कर। इब तो मैं कोन दिखती, यो छोरा कोन दिखता, हम के करांगे इधर? कौन रोटी बनावेगा? चुप हो जा। समझाणा उस तै पड़या करे जिसमें दिमाग ना हो, इसमें बतेरा दिमाग है, इन्हें ना दिखता के? जाएगा यो, नौकरी वाला हो गया ना। ठीक सै भाई। जब तो तू मानी कोनी, भाई तो तन्ने नू काढ दिया। तो मैं भी तो देखूं थी इसके कानी, मन्ने तो तीनों ही अच्छे लागो सैं ना। मैं के देख के, बेफिजूल की बात करण लाग गे तम तो। पैसा वाला बनेगा यो, इन्हें जरूरत ना पड़ेगी अपनी। नहीं जाऊंगा तो उरे भूखे मरांगे, दुखी होने लग रहे हैं। लेट हो जाओगे। भाई जा। जाओ। म्हारी चिंता तो क्या ना करे, जा तू। चूरमा तो बना दी जांदी आणे। खुआ दे माई ने चूरमा भी। तैयारी कर ले, जा। इन्हें चूरमा भावै है। बना दूंगी चूरमा तेरा। बड़ा ये जरूर इसका तो। देख लिया, कहूँ था ना तेरे तै मैं कि मान जा माँ, मान जा माँ। बोले ना, खेत में रह लेगा, वो खेत में रह लेगा। तो मन्ने के बेरा था, यो भी लिकड़ेगा उरे तै। सब ने अपना मतलब काढ लिया होगा। ये बता तू। मैं के बताऊं बेटा, मैं तो किम्मे भी बोलण जोगी कोनी। अर अक्षय बेटा, तू समझा के देख विक्की ने। मैं समझाऊं? मेरे तै दोनों बड्डे हैं, खुद ने समझना चाहिए उन्हें। उन्हें होश ना है माँ कि तू एकली है, मैं एकला हूँ, उन्हें अपना अपना दिखा है। हाँ रे, छोटे के किम्मे कह कोन सकते, बड्डे भी गलती कर दे हैं। सब किमे उल्टा। वो एक समझा करता, उस तन्ने खुद कह दी, जा भाई रह ले। तो और के करती, हैं? घर उजड़ जाता उनका, फिर देख लूँ तो। बस गया, बताई, ये हो बस नहीं। तो मन्ने कोनी बेरा था, विक्की भी जावेगा। मन्ने ब्याह का शौक कोनी, लेकिन कम से कम मेरा होया होंदा ना आज, तो तेरी सेवा तो कर देंदी। मन्ने तो नू लागे है, मेरे कर्मा में तो लिखी है कोनी सेवा। चल छोड़, ठीक। तू भड़क ना ले, उन्हें करने दे अपनी मर्जी। अपना दोनों माँ बेटा बनावांगे, खावांगे, कर लेंगे गुजारा। हाँ, दुनिया ने तमाशा दिखा दो बस। क्या तमाशा दिखाऊंगा इसमें? दो ब्याहे थे, दोनों बेटे न्यारे हो गए। भड़क छोड़ दे तू भी। रो ना, कोई ना, सब नसीब नसीब का होगा। ठीक सै, मैं चूरमा बना दूँ। हाँ, बना दे उसका चूरमा तो बना दे। देख, माँ ने तो भूल सके, चूरमा थोड़ी भूल सके है। मन में तो सै कि माँ का हाथ का खाया है इसने, वो किस तरह भूल जाएगा। मजबूरी है छोरा की बाहर जाना, कोई बात कोनी।